जय जगन्नाथ मु अम्लान नायक एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ बंगोपसागर में सृष्टि होता लघुचापटी जहाँकि गत 2 दिन है वेलमार्क लो प्रेशर बा स्पष्ट दृश्य लघुचाप जार प्रभाव में गत 2 दिन है कंटिन्यूअसली वर्षा आम ओडिशार मैक्सिमम जिला मानक जारी रही आज भी आम ओडिशार किछि जिला मानक वर्षा होउछि पाखापाखि 7 ରୁ 8 जिला मानक आसंता 24 घंटा येलो वार्निंग जारी करा जायछि जोठी कि हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल मात्रा रे वर्षा होबार संभावना अच्छी किछि समुद्र उपकूलवर्ती जिला मानक वर्षा सहित पवन बेग पाखापाखि 40 ରୁ 50 किलोमीटर पर्यंत रहीबार संभावना अच्छी आउ ए वर्षा आसंता काली पर्यंत लागि रहिबो किछि जिला मानक जोठी कि 2 ରୁ 3 दिन है वर्षा होउछि से सब जिला मानक आज भी जदि भल वर्षा हुए ताहले वाटर लगिंग बा जलबंधी परिस्थिति मध्य सृष्टि हो पारे तो को जिला मानकु कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि आसंता 24 घंटा को जिला मानक वर्षा सहित पवन बेग 40 ରୁ 50 किलोमीटर पर्यंत रही पारे ए सब को जानिबा पई निश्चित वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु नुआ करी आज चैनल को आसीथिले चैनल को सब्सक्राइब करिके पाखरे आसुतबा घंटी दबे कि ऑल कर दियंतु आपण मानक जिला मानक आपण मानक एरिया मानक लघुचाप वर्षा बन्या बात्या रिलेटेड सब प्रकार लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो सेमिति भल पाइबा जारी रखिबे वीडियोटी को समस्त गोटे गोटे लाइक एबे ही करिदेबे देरी न करी आरंभ करिबा कोन उत्तर पश्चिम बंगोपसागर रे सृष्टि होइतिबा लघुचापटी वेलमार्क लो प्रेशर रे परिणत होइतिला बा एक स्पष्ट दृश्य लघुचाप थिला स्पष्ट दृश्य लघुचापर मान है वर्षा कंटिन्यूअसली 2 ରୁ 3 दिन पर्यंत लगिकी रही जहाँकि बर्तमान सुधा अच्छी वर्षार इंटेंसिटी वृद्धि पाइबार अधिक मात्रा वर्षा किसी जिला मानक रेकर्ड होती आउ ए वर्षा आगामी 2 दिन पर्यंत स्पेशली आज और आसंता काली पर्यंत लगिकी रहिबो पाखापाखि 7 ରୁ 8 जिला मानक आज भल वर्षा होबार संभावना अच्छी किंतु सबुठ बड़ चिंतार विषय कि जेते मात्रा वर्षा आशा करा जाउथला कारण वेलमार्क लो प्रेशर आउ डिप्रेशन रूप नेला माने वर्षा तो 3 दिन भाया कंटिन्यूअसली लगिकी रहिबो ता सहित वर्षार परिमाण खूब अधिक वृद्धि पाइबा कथा किंतु सेते मात्रा देखादेला नहीं गतकाली संध्यार राति मध्य वर्षा अधिक रहिबार संभावना थिला जहाँ किछि वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ अपडेट आसीथिला आ किछि मॉडल माने जहाँ किछि एनालिसिस करुथले किंतु सेमिति देखिबा पई मिलिला नहीं गतकाली सकाळ पाखरु नै कि अपराह्न पर्यंत भल वर्षा देखिबा पई मिलिला परे संध्या पाखरु राति पर्यंत वर्षार परिमाण कम रहिथिला जोठी कि वर्तमान भी चिंतार विषय कि किछि जिला मानक नियंतिया वर्षा अच्छी मे भी यही लघुचाप सरला बेलू सबु जगार वाटर रिकवरी हो न जाई पारे पुणी नियंतिया वर्षा आम ओडिशार किछि जिला मानक देखिबा पई मिली पारे आ जदि लघुचाप परे सेमिति कंडीशन जारी रहुची ताहले जिला गुड़िकर संख्या वृद्धि पाइबो जो जिला मानक स्वाभाविक ठारू कम वर्षा रेकर्ड करा जिवो नियंतिया वर्षा जिला गुड़िकर संख्या मध्य वृद्धि पाइबो आउ मौसुम वायु एपर्यंत सक्रिय होई नहीं जहाँ भी किसी अपडेट आसूची जहाँ भी किसी एनालिसिस करुली वेदर फोरकास्टर लेटेस्ट मॉडल को देखिकी कि वर्तमान सुधा भी मौसुम वायु सक्रिय होना केवल लघुचाप जितेबाला अधिक इंटेंसिफाई होगा अधिक घनीभूत होची वेलमार्क लो प्रेशर कन्वर्ट होची ताहले जाए भल वर्षा होची खाली लघुचाप भी वर्षा होना आपण मैंने देखा पाई गत 12 तारिख में जो लघुचाप सृष्टि होता कौन सी एरिया मानक भी वर्षा है ना हल्का झिपिझिपि किसी जिला मानक वर्षा होगी छाड़गला किंतु आगुरी जमी लघुचाप वर्षा है कंटिन्यूअसली 4 ରୁ 5 दिन भाया भल वर्षा लगिकी रहे आउ कृषि कार्य संपूर्ण मात्रा सुरुखुरु चली थाए किंतु एबे आपण मैंने देखा पाउथिबे गोटे मासरे 3ଟି लघुचाप आसिला मौसुम वायु रज पर आसिला किंतु 1.5 मास भितर 4ଟି लघुचाप सृष्टि हैला परे भी आम ओडिशार किछि जिला मानक नियंटिया वर्षा होइछि बा स्वाभाविक ठारू वर्षार परिमाण कम रही कृषि कार्य बाधाप्राप्त होइछि आउ एहा पुणी धारा श्रावण बा आषाढ़ श्रावण मास आउ एमिति जदि लागिकी रहिला लघुचाप तो आसंता काली सुधा तार संपूर्ण मात्रा दुर्बल हो किंतु जदि भल वर्षा नहेला ताहले पुणी आम ओडिशार नियंटिया वर्षा अधिकांश जिला मानक वृद्धि पाइब आम आशा करबा कि वर्षार परिमाण वृद्धि पाऊ जहाँ भी हो आज केवल 6 ରୁ 7ଟି जिला मानक येलो वार्निंग जारी करा जायछि जोठी कि अधिक वर्षार संभावना अच्छी किंतु पाखापाखि 8 ରୁ 10ଟି जिला मानक लो टू मॉडरेट रेन स्वल्प मध्यम धरण वर्षा होबार संभावना अच्छी ओभरऑल जानिकी रखंतु जो जिला गुड़िक भल वर्षार संभावना अच्छी से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा ए सब जिला मानक भल वर्षार संभावना अच्छी ता सहित अनुगुल ढेंकानाल सोनपुर नुआपड़ा बलांगीर ए सब जिला मानक भल वर्षार संभावना अच्छी कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर में वर्षा हवा कथा किंतु सेते मात्रा देखा मिलूना
कोरापुट गजपति गंजाम एसबू जिला मानक नियंटिया वर्षार परिमाण वृद्धि पाई ताने वर्षार परिमाण सेठारे बहुत मात्रा कम अच्छी सेमिति आसंता काली पाखापाखि 4 ରୁ 5ଟି जिला मानक सेमसेई सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर ए सब जिला मानक भल वर्षा हो पारे बौद्ध बलांगीर अनुगुल ढेंकानाल भल वर्षा हो पारे किंतु संभावना बहुत मात्रा कम अच्छी जदि आज अपराह सुधा वर्षार परिमाण संपूर्ण मात्रा सारा ओडिशा कमिगले ताहेले आसंता काली कौन भी जगह वर्षा होबार संभावना नहीं किंबा जदि भी वर्षा हुए ताहेले हल्का झिपिझिपि वर्षा मैक्सिमम कोहला पाग करिवो एया ही वेदर कंडीशन रही पारे जहाँ किछि वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट रो लेटेस्ट अपडेट अनुसार जना पड़ुछि। वर्तमान आपण मानक एरिया मानक लघुचापर प्रभाव केते मात्रा अच्छी निहाती गोटे कमेंट रे लिखंतु। वीडियो भल लगितले समस्त पाखक शेयर करबा सहित वीडियो को छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी। शेष जाए वीडियो को देखिते पई आपण समस्त को पुणी हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।